ऐसा बनल बेटा से बेटा बिगड़ जाए तब बाप के काम बस सुधार देवे के। घर में बेटा बिगड़ जाए तब बाप के काम बस सुधार देवे के। आ बाप बिगड़ जाए तब बेटा के काम बस सुधार देवे के। घर में बेटा जवान हो जाए तब बाप के न बोले के चाहिए। घर में बेटा जवान हो जाए तब बाप के न बोले के चाहिए। आ घर में पतोह चलावे तब सास के न बोले के चाहिए। फैशन के दौरान में गारंटी के इच्छा न करे। फैशन के दौरान में गारंटी के इच्छा न करे। नीमन चीज भाग गेल, खराब चीज आ गेल। नीमन चीज भाग गेल, खराब चीज आ गेल। नीमन नीमन मौगी छोड़ के बहुत ऐसा लोग बाकी मौगा के पछाड़ी बात। लकड़ा वरजाम ओम शांति जो हनुमान आराधना शिव चारता ई सब भाग गए। धूड़ी चाटना आ गई। राम राम कहे वाला लोग अब कुछ कमे बा। राम राम के नाम हुई लोग ना देखी। लकड़ा वरजाम सब कहे हट गेल, भाग गेल, सूझ गेल। रात भर बेआस बाप बाप चिचियाई। हरिओम राधे श्याम गौरी शंकर सीताराम। एको गो लोग ना देखे जाए। आ ढोड़ी चाटना बाजे लागी। बेचा ढोड़ी के पीछे पीछे केने न एगो ढोड़ी में पाव रोटी खाब 100 साल जीव। सुतम टंगड़ी पसार मिलल दरजी भाता तो बुढ़वा सब फड़फड़ा के देखेला। बरहम बाबा लंगले पिठिया। लेकिन भगवान के नाम हो जाग। फैशन के दौरान बा फैशन के दौरान में गारंटी के इच्छा न करे। एकर मतलब सब सामान सस्ता हो गए। कोनो ऐसा शब्द बात गलत न हो खले। राधे श्याम रसिया जी कहले बा जबरन ले आला जवन चांदा न होखेला। करिया कपड़ा महावीर जी के झंडा न होखेला। आ जवन बात समझ में आ जाए गांधा न होखेला। सब सामान सस्ता हो गए चाइनीज सामान के अइला से। चाइना वाला सब सामान चाइनीज बनैलक लेकिन ओरिजिनल एके गो वायरस बनैलक। निमन निमन देश तबाह कर दे। कैसन कैसन लोग से घिउड़ा कटहर बेचवा दे। हमरा ऐसा आदमी से खाद ढोवा दे। वायरस आज